मलीर खां आदम सुरील जी रिपोर्ट मुताबिक़ अवामी प्रेस क्लब मलीर में सिंधी अदबी संगत मलीर जे गॾियल सहकार सां वाक़िए करबला ऐं इमाम हुसैन अलैहिस्सलाम समेत शहीदनि जे अज़ीम कुर्बानीनि खे भेटा पेश करण लाइ शाह अब्दुल लतीफ़ भिटाई जे सुर केॾारो ते इल्मी लेक्चर ऐं मुशाइरो मुनक़िद कयो। तक़रीब जी सदारत ख़ालिद राजपर कई जॾहिं त सजाद अली शाह, मुजीबुर रहमान बुगटी ऐं रजब अली भंड ख़िताब कयो। नाम्यारे शाइर लतीफ़ जे पारखू सैयद गफ़ूर शाह तक़वी पंहिंजे लेक्चर में चयो त सुर केॾारो करबला जे दर्द, सब्र, इस्तक़ामत ऐं हक़ जी जिदोजहद जो ज़िंदा अदबी दस्तावेज़ आहे जेको इमाम हुसैन अलैहिस्सलाम ऐं संदन साथियुनि जे लाज़वाल कुर्बानीनि खे उजागर करे थो। मुशाइरे में इक़बाल शाहीन, मंज़र राजपर, असगर बाग़ी, मुजीब सिंधी, मज़हर वरियाणी, अब्दुल गफ़ार अब्दुदीदार दीवानो गाॾी, असगर महराणी, असगर मेहराई, जबार गरीब ऐं इमदाद लाचारी, शबीर लाखो ऐं ॿियनि शाइरनि इमाम हुसैन अलैहिस्सलाम ऐं शहीद करबला खे मंज़ूम ख़िराज अक़ीदत पेश कयो। तक़रीब में सैयद ख़ुदारनो शाह, कंबर बुट, सैयद शबीर अहमद शाह, इनायत शाह, इरफान अली अब्बासी, असदुल्लाह मेमण, अब्दुल रसूल बिलाली, गुलाम नबी मक्सी, अली मस्तोई, अयाद हकड़ो, बख्शल सियाल ऐं वहाब गबोल समेत सियासी समाजी अदबी शख़्सियतुनि वॾे अंग